अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। आप देख रहे हैं मेरा फेसबुक और यूट्यूब चैनल और मैं हूं गुलाम नबी मदनी। आज 16 दिसंबर 2022 है और आज दिन है जुमअतुल मुबारक का। नाज़रीन किराम, बिलावल ज़रदारी पाकिस्तान के वज़ीर ख़ारजा इस वक्त अमरीका के अंदर मौजूद हैं और अमरीका के मुख्तलिफ़ ओहदेदारों से उनकी मुलाकातें हो रही हैं। बताया जाता है कि बिलावल ज़रदारी पिछले 8 महीनों से, जब से वो पाकिस्तान के वज़ीर ख़ारजा बने हैं, तब से वो अमेरिका और यूरोप के मुख्तलिफ़ मुल्कों के विज़िट कर रहे हैं। बताया जाता है कि बिलावल ज़रदारी ने पिछले 8 महीनों में शायद ही 1 महीना पूरा पाकिस्तान के अंदर गुजारा हो। उनका ज़्यादातर जो वक्त है वो बैरून मुल्क सर्फ हो रहा है, ख़र्च हो रहा है और वह मुख्तलिफ़ यूरोपी और मुख्तलिफ़ ममालिक के वो दौरे कर रहे हैं। ज़्यादातर जो उनके दौरे हैं वो अमेरिका के और यूरोप के मुख्तलिफ़ मुल्कों के सामने आ रहे हैं, जिनमें स्विट्ज़रलैंड सर फहरिस्त है कि उनके वहाँ के दौरे बड़े ज़्यादा हुए हैं। अब बिलावल ज़रदारी पाकिस्तान के वो आला ओहदेदार हैं जिनकी अमरीकियों से सबसे ज़्यादा मुलाकातें हो रही हैं और हुई हैं। तकरीबन यह तीसरा या चौथा दौरा है बिलावल ज़रदारी का अमरीका का, और इस वक्त भी वो अमरीका के अंदर मौजूद हैं। और बिलावल ज़रदारी ने अमरीका को खुश करने के लिए मुख्तलिफ़ तरह की स्टेटमेंट भी दी हैं। मसलन बिलावल ज़रदारी की एक मशहूर स्टेटमेंट जो आज सामने आई है वो ये है कि पाकिस्तान ना तो रूस से तेल खरीद रहा है और ना ही पाकिस्तान रूस से तेल खरीदेगा, और ना ही पाकिस्तान को रूस से तेल खरीदने की ज़रूरत है। ये बिलावल ज़रदारी की स्टेटमेंट है जो उन्होंने अमेरिका को खुश करने के लिए दी है। आप जानते हैं रूस और यूक्रेन की जंग की वजह से जो मुल्क भी रूस के साथ ताल्लुकात रखता है, अमेरिका और यूरोप उसको अपना दुश्मन मानते हैं। इस वजह से बिलावल ज़रदारी ने अमेरिका को खुश करने के लिए बयान दिया कि हम तो रूस के साथ, रूस के करीब भी नहीं जाते हैं, चाहे जाए कि हम रूस से पेट्रोल वगैरह ख़रीदें। इसी तरह से एक और स्टेटमेंट बिलावल ज़रदारी की मौजूद है कि जब भी अमेरिका और पाकिस्तान ने मिलकर काम किया तो बड़ी कामयाबियां मिली हैं। और बिलावल ज़रदारी ने यह कहा, मैं दोबारा कहना चाहता हूं कि जो उनकी स्टेटमेंट है कि जब भी अमेरिका और पाकिस्तान ने मिलकर काम किया तो बड़ी कामयाबियां मिली हैं, यह बिलावल ज़रदारी की स्टेटमेंट है जो पाकिस्तान के मुख्तलिफ मीडिया पर नशर हो रही है। साथ साथ बिलावल ज़रदारी ने यह भी कहा कि पाकिस्तान इस वक्त मुख्तलिफ तरह के क्राइसिस से गुजर रहा है, मसाइल से गुजर रहा है, जिससे निमटने के लिए हमें अमेरिका की मदद की ज़रूरत है और हमें तवक्को है कि अमेरिका पाकिस्तान की मदद जारी रखेगा। ये बिलावल ज़रदारी की स्टेटमेंट है। दूसरी तरफ मैं आगे चलकर आपको मुख्तलिफ चीज़ें बताने लगा हूँ, लेकिन उससे पहले ये खबर भी बड़ी अहम है जो सामने आई है। नाज़रीन का खबर ये सामने आ रही है कि अमेरिका के जो कमांडर हैं सेंटकॉम के, अमेरिका की जो मरकज़ी फ़ौजी इदारा है सेंटकॉम, उसके जो कमांडर हैं जनरल एरिक कोरेला, इन्होंने पाकिस्तान का दौरा किया है और पाकिस्तान के मौजूदा नए आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर से उनकी पहली मुलाकात हुई है। जो रिपोर्ट सामने आ रही हैं उनमें बताया जा रहा है कि अमरीकी जनरल ने पाकिस्तान का दहशतगर्दी के ख़िलाफ़ जो रोल है उसे सराहा है और पाकिस्तान को मुबारकबाद दी है। बताया जाता है कि पाकिस्तान और अफ़गानिस्तान के बीच जो बॉर्डर है तुरखम का, उस बॉर्डर का दौरा भी ये अमरीका के सेंटकॉम के जनरल करेंगे। तो अब नाज़रीन किराम, रिपोर्ट्स मुबैना तौर पर यह आ रही हैं कि पाकिस्तान में जो अगली हुकूमत है वो अमेरिका की होगी। दूसरे लफ्ज़ों में अमेरिका की मंजूर नज़र होगी। ये पाकिस्तान के बड़े बड़े माहिरीन, बड़े बड़े तज्ज़ियाकार, दानिश्वर, स्कॉलर इस बात पर मुत्तफ़िक हैं कि आज तक पाकिस्तान में कोई हुकूमत ऐसी नहीं बनी जो अमेरिका की मंजूर नज़र ना हो। ये दूसरे लफ्ज़ों में जो अमेरिका की मंजूरी के बग़ैर आई हो। अगर कोई हुकूमत अमेरिका की मंजूरी के बगैर आ जाए, या दूसरे लफ्ज़ों में अगर कोई हुकूमत अमेरिका की मंजूरी के साथ आई हो और वो बाद में अमेरिका को आंखें दिखाना शुरू कर दे, तो अमेरिका उस हुकूमत को कभी भी कबूल नहीं करता है। जैसा कि इमरान खान की हुकूमत के बारे में दावा है कि मंजूरी तो हुई थी, रजामंदी तो थी, किसी हद तक राब्ते भी थे, लेकिन जब आंखें इमरान खान ने दिखाना शुरू की और कहा कि हम कोई ग़ुलाम नहीं है कि जो तुम कहो हम तुम्हारी बातें माने, हम दोस्ती चाहते हैं लेकिन तुम्हारी ग़ुलामी कबूल नहीं करते हैं, और इसी तरह से हम अपनी कौम और मुल्क के मफाद में जो ज़रूरी होगा वही फ़ैसले करेंगे, तो इमरान खान की हुकूमत का धड़न तख्ता कर दिया गया। बताया जाता है कि इस सिलसिले में बिलावल ज़रदारी कोशां हैं और उन्होंने अपनी जो फ़ाइल है, CV है, वो अमरीकियों के सामने रखी हुई है और अमरीका ने ग्रीन सिग्नल दे दिया है कि अगर बिलावल ज़रदारी पाकिस्तान के अगले वज़ीर आज़म बनते हैं तो अमरीका को कोई एतराज़ नहीं होगा, क्योंकि बिलावल ज़रदारी अमरीका के लिए पाकिस्तान के ताल्लुकात को बड़े अहम करार दे रहे हैं। और बिलावल ज़रदारी ये कहते हैं कि जब भी अमेरिका और पाकिस्तान ने मिलकर काम किया तो बड़ी कामयाबियां मिली। मतलब ये है कि अमेरिका के साथ पाकिस्तान आइंदा भी मिलकर काम करेगा, अमेरिका जो कहेगा वही किया जाएगा, लिहाजा मुझे वज़ीर आज़म बना दिया जाए। पाकिस्तान के सहाफ़ी, पाकिस्तान के दानिश्वर इस बात के बारे में बताते हैं
کہ جتنا امریکیوں کے ساتھ تعلقات پیپلز پارٹی کے ہیں یا پیپلز پارٹی کے دور میں رہے ہیں اتنا شاید ہی کسی اور حکومت میں رہے ہوں۔ وہ الگ بات ہے، نواز شریف کے بھی جو بائیڈن سے، اوباما سے بڑے اچھے تعلقات تھے اور اب بھی ہیں۔ تو اب کشمکش جو ہے وہ پیپلز پارٹی اور نون لیگ میں ہے۔ نون لیگ یہ چاہتی ہے کہ ہماری حکومت ہو اکڑی، بلاول زرداری چاہتا ہے کہ ہماری حکومت ہو، یعنی میری حکومت ہو، میں وزیر اعظم بنوں۔ اس لیے بلاول زرداری بڑا مطمئن ہے اور بہت زیادہ وہ اس طرح کے بیانات بھی دے رہا ہے کہ عمران خان نے پاکستان کو تباہ کر دیا ہے، نقصان پہنچایا ہے۔ اور آپ کو یاد ہوگا کہ آصف زرداری نے ایک مشہور ڈائیلاگ بولا تھا جنرل فیض حمید کے بارے میں کہ وہ تو کھڈے لائن ہو گیا ہے، پھر اس پر انہوں نے معافی بھی مانگی تھی اور پھر دنیا نے دیکھا کہ واقعی جنرل فیض حمید کھڈے لائن ہو گیا، کیونکہ وہ آرمی چیف کی دوڑ میں جس طرح سے بتایا جاتا ہے کہ وہ بھی شامل تھے لیکن وہ بن نہ سکے۔ تو اسی طرح سے عمران خان کے حوالے سے بھی آصف زرداری کہہ چکے ہیں کہ اب ان کا کوئی سیاسی مستقبل نہیں ہے، اب وہ سیاست نہیں کر سکیں گے اور نہ ہی وہ حکومت کر سکیں گے۔ تو اس لیے اتفاق ہو چکا ہے پس پردہ اور یہ معاہدہ ہو چکا ہے اور ڈیل ہو چکی ہے کہ اب عمران خان کو سیاست میں آنے نہیں دیا جائے گا، اور عمران خان اگر دوبارہ سیاست میں آ گئے تو وہ امریکہ کے لیے بھی بڑا مسئلہ ہے اور اسی طرح سے پاکستان کے موجودہ سیاستدان اور حکمرانوں کے لیے بھی بڑا مسئلہ ہے۔ تو اس لیے عمران خان کے خلاف متفقہ طور پر یہ معاہدہ ہے اور متفقہ طور پر یہ طے ہوا ہے کہ انہیں اب حکومت میں نہیں آنے دیا جائے گا، لیکن ہوگا وہی جو میرا اللہ چاہے گا، کیونکہ اللہ رب العزت جو فیصلے کرتے ہیں، جو اللہ رب العزت چاہتے ہیں وہی ہوتا ہے۔ سازشیں اور مختلف طرح کی تدابیر دشمن بھی بناتے ہیں، لیکن ہوتا وہی ہے جو اللہ رب العزت چاہتے ہیں۔ چنانچہ ارشاد باری ہے وَمَكَرُوا وَمَكَرَ اللَّهُ وَاللَّهُ خَيْرُ الْمَاكِرِينَ، اللہ کی تدبیریں سب تدبیروں پر حاوی ہوتی ہیں۔ تو بہرحال ناظرین کرام، یہ بات طے ہے کہ امریکہ کو دنیا کے اندر بدلتے ہوئے منظر نامے میں اپنے آپ کو فٹ رکھنا ہے۔ اس وقت دنیا کے اندر امریکہ اور یورپ کا جو دبدبہ ہے وہ کم ہو رہا ہے۔ امریکہ اور یورپ کی جو بادشاہت ہے وہ ختم ہو رہی ہے، ایک طرف چائنا کا خطرہ، دوسری طرف سے روس کا خطرہ۔ روس اور یوکرین کی جنگ میں امریکہ اور یورپ بری طرح سے پٹ چکے ہیں، اور اسی طرح سے چائنا امریکہ پر حاوی ہو رہا ہے اور عربوں کو اپنے ساتھ ملا کر دنیا کے اندر اپنا ورلڈ آرڈر اور اپنی بادشاہت کا ایک طرح سے اعلان کرنے جا رہا ہے۔ تو یہ چیزیں امریکہ کو قبول نہیں ہیں۔ امریکہ اپنے لیے سب سے بڑا خطرہ چائنا کو قرار دیتا ہے، برطانیہ اور یورپ اپنے لیے سب سے بڑا خطرہ چائنا کو قرار دیتے ہیں۔ تو اس لیے پاکستان کے اندر اور پاکستان کی طرح کے دیگر ملکوں میں امریکہ کو وہ لوگ چاہیے جو ان کی بات مانیں، نہ کہ وہ لوگ جو چین یا روس کے بلاک میں جائیں۔ آپ جانتے ہیں عمران خان واضح طور پر چین اور روس کے بلاک میں تھے اور روس کے ساتھ اچھے تعلقات چاہتے تھے، جس کی وجہ سے ان کی حکومت کو گرا دیا گیا۔ اور پھر افغانستان بھی ایک بڑا مسئلہ ہے۔ عمران خان کے دور میں پاکستان نے، عمران خان کی حکومت نے افغانستان کے لیے بڑا کام کیا، 2 مرتبہ OIC سمٹ بلائی۔ بتایا جاتا ہے کہ پس پردہ عمران خان افغانستان کی حکومت کو، طالبان حکومت کو تسلیم کرنے جا رہے تھے، جس کی وجہ سے ان کی حکومت کا دھڑن تختہ کر دیا گیا۔ تو اب ایسی حکومت چاہیے جو ان کی منظور نظر ہو، جو ان کے لیے کام کرے۔ تو اب پاکستانیوں کے اوپر ایک بھاری ذمہ داری عائد ہوتی ہے۔ عمران خان اسی حوالے سے کہہ چکے ہیں کہ اگر ہم نے 75 سال سے غلامی کی زنجیریں توڑنی ہیں، بیڑیاں توڑنی ہیں، تو اس کے لیے ہمیں لڑنا ہوگا، ہر ایک کو اپنا کردار ادا کرنا ہوگا۔ ایسا نہیں ہے کہ صرف اکیلا عمران خان یہ جنگ جیت جائے، ایسا نہیں ہو سکتا ہے جب تک کہ اس کے ساتھ قوم نہ کھڑی ہو۔ اور انہوں نے کہا کہ یہ غلامی کی جو زنجیریں ہیں یہ توڑنی پڑتی ہیں، بیڑیوں کو توڑنا پڑتا ہے، خود نہیں گرتی ہیں۔ تو اس لیے پاکستان کے 22 کو لوگوں کو سوچنا ہوگا اس ملک کی آزادی کے لیے، اس ملت اور قوم کی آزادی کے لیے۔ یہ ویڈیو عام کر دیں۔ مزید اس طرح کی معلومات اور خبروں کے لیے آپ ہمارا YouTube چینل ہے غلام نبی مدنی، اسے فالو کر لیں، جبکہ ہمارا Facebook پیج غلام نبی مدنی آفیشیل ہے، اسے بھی لائک کر لیں۔ اجازت دیجیے، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔